कब के बछड़े कब मिले कब मिलाए राम, कृपा भई भगवान की तो। कब के बछड़े कब मिले कब मिलाए राम, कृपा भई भगवान की मिल गए तुम हम। वाह। खरोखरी मनक्या 1,84,000 योनी फेरा फरताणी। हा। ए मानवेर साथे मायचा। वाह। ए अनमोल जन्म मळोच। आर निद्रा भय मैथुन सर्व योनीसी समसमान। हा। उत्तम देईचे ज्ञान जाण तू पार्था। वाह। से पराणी भगवान आडो घडो। हा। फक्त एकच मनक्या पुतळा हुबो किदो। हा, हुबो घडो। कोनी काय? हा। आणि हेच मनक्यान, हा, भजन कळह, वाह, पूजन कळह, हा, एन माणुसकी कळह, हा, सारी वाते कळ, सेच कळ। मनक्यान कळच ह। वाह, रात बुडी वेगी आब। कोनी काय? हा। आब पडेरो टाईम वेगोच। हा बा। आब काई बुडे बुडे बेटे छा आब, पामण पामण छा आब तो। जलमेरो मुळा देखलो, सुख चेनी दुःख भोगा रे। वाह। जलमेरो ई मुळा देखलो रे। दुःख भोगा। मुळा देखलो। दुःख भोगा। आओ, जसी हवा माई हांडी बुजाव। वा, वा। वसी गत जीवनारी वेजाव। हा। जठर अगनी मा भुजाव। दुःख भोगा। मुळा देखो। दुःख भोगा। जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा। संसारे माई दुःखच छ। वा। आणि या संसारात सुख नाही कुठे, हा, हाव भरी होऊ नका। आपण ढेर सुख मळीये है। हा। एकरे जागे 5 एकर कमारे छा। हा बनी। वाहन एके जागे दी वाहन बडारे छा। हा। पण सुख छेनी। हा। सुख, हा, ई मानन लेर वस्तू छ। शाबास। पण सुख मांगेती कधी मळेवाळो छेनी, मळेवाळो छेनी। जलमेरो ई मुळा देखो। ई मुळा देखो रे। धन द्रव्ये सारी कमान। बुढापण होयाव जाय जना। बोडी बेटान चाबे झाला। रोई मुळा देखो। जना वयवृद्ध वे जावच। हा। हाते माईर चाबी। हा। बोडी बेटार हातेम चले जावच। हावनी। जना डोकरी डोकरान कधी बेटीर घर जायेर वे। ठाले पाले। पिसाती मोता ले जावच। हा। छ काई रे? हा। 50 रुपया दो तो तिकटेर। हा। काय करे जाव बुढापणे गच बेसो नी घर। वा। घरच खाऊ करो, घरच पिऊ करो हो। हा। कसेन जावचो हो? हा। वाहने माई चकदाते। रे के जागे पर्या। हा। खरंच भजन को। हा। जलमेरो ई मुळा देखलो। ई मुळा देखलो। मरतू मरतू जीव पिसा माई। इदे कमाई छेनी आते माई। ठालो पालो रे जाळो छोडो। मुळा देखलो। कवडी कवडी धन कमाए, लाख करोड मोठा, जान गई जब जनने देखा, साथ नहीं लंगोटा। वाह। सोबतेर माई फूट कोडी कोनी गी। वाह, वाह, वाह। कोनी काई? हा, बरं। जतरा कमायो मामा, हा। ओतरा लारे रे गो लारे। रे गो। यती हजारवी चोरी वेदना। मरतू वे जाव तारे जीवेना। जन्म मरणेरो फेरो तो गाळो। मुळा देखलो। मनक्या जलमताई दुःख, वा। आणि मरताई बी दुःख छ। हा वनी। तो, हा। एक इचू जर काटो, वा, वा, वा। तो आपणे वेदना सहन वेनी। हा बरं। अशी हजार इचूर वेदना मरतू वेळेस वच हो। वा। जीव काही सोपा छेनी जाणो। हा वनी। जीव सोपा छेई र। धडाधड येतेन जाऊ, ओतेन जाऊ हो। वा। कोनी काई? ही आत्मा, हा। ही दुःख, वा, वा, हाई, वा। ओरोन मालम। हा वनी। ही आपणे कळेनी। वा। ही दुःख वो आत्मान मालम काही दुःख छ को। हा वनी। खरं साधू संत के, जन्मालिया एक, करावे जन्माचे सार्थक। वा। ऐसे न करता निरर्थक भूमी भार होई। हा वनी। जन्मेर आयचा, जन्मेर जीवनेर काहीतरी सार्थक येणो, करतानी भजन पूजन भजन। प्रेमेती हरी नाम गाओ रे, जाग जाओ, जाग जाओ, जगेन जगाओ रे। गुरु हरी गुण गाओ। प्रेमेती हरी नाम गाओ रे। वा वा। याची बुद्धी करो आचे विचार। दोरी पकडो भावेर। सत कुळीरो झेंडा लगाओ। ए भाई। हरी नाम गाओ रे। योगी साधू संतेरे संगती। आचे मार्ग याची संस्कृती। जीव सुगंधी फुले बळाओ। हरी गुण गाओ रे। अमृतेती मीठो तारो नाम। वेळोवेळी भजागेन श्यामा। जीवनेरो उद्धार बळावो। हरी नाम गाओ रे। नको नको मना गुंतू माया जाळी। काळ आवला जवळी ग्रासावया। काळाच्या उडी पडेल बा जीवा। सोडविना तेव्हा माये बाप। सोडविना बंधू पाठाची बहीण। वा। सेजेची कामिना दूर राहे। सोडविना राजा देशेचा चौधरी। हा। आणि सोयरे भले भले। वा। अतरा सगा सेण येते। हा बनी। जमाई येते हे। वा, वा, वा। समधी येते हे। हा, बरं। गणगोत येतो हो। वा। कोई छेडा? कोनी। हा? वा, वा। पण मामा आज कोडी कोडी धन साचो। हा। आणि से सोडून चले गो। वा। शेवटे टेपे पर कोई कामी कोनी आये, हा, बनी। कोई कामी कोनी पडे, कामी कोनी। कोडी कोडी धन र जोडन चले गो मामा छोड देन। कोडी कोडी धन र जोडन चले गो मामा छोड देन। कोडी धन जोडन चले गो मामा छोड देन। कोडी धन जोडन चले गो मामा छोड देन। सारी मारो मारो किदो। ईच मारो, ऊच मारो, घरच मारो, बीर मार। साती वाते किदो से मारो करता। वा। पण पण संत के, हाँ। क्या कहते हैं, मेरा मेरा यहाँ कोई नहीं तेरा। हाँ, बरं। माता पिता ने कष्ट उठाए, बच्चा था उन्हें जवान बनाए। हाँ। अगर लड़का न दे सहारा, वाह, वाह, वाह। यहाँ कोई नहीं तेरा। हावनी। पत्नी नाना प्रेम लगावे, वाह। मेरा पति पति कहलावे। हाँ, बरं। पत्नी भी न दे सहारा, वाह। यहाँ कोई नहीं तेरा। हावनी। ये है मेरा, वो है मेरा, वाह, वाह, वाह। सब माया का झूठा पसारा। हाँ। झुटी छ मारा बा। वाह। संत बापू को, झुटी छ काया, झुटी छ माया बंदा। हा, बरं। सारी जिनगानी झुटी छ रे। वाह। कोई सोबत आयेवाळो छेनी, आयेवाळो। करताणी ओ परमात्मान वर्णन कराये, प्रभु, तारे शिवाय हमेन तरणो उपाय छेनी, तरणो उपाय। नामेरी महिमा केन कळच ओ। गुरु बिना अनुभव कुण दच? संतेरी महिमा केन कळच ओ। गुरु बिना अनुभव कुण दच? नामेरी महिमा कुण गावत हो। ए! बिना अनुभव कुण दच? ए नामेरी महिमा केन कळत हो। हे गुरु बिना अनुभव कुण करत? नामाची महिमा कोण करील सीमा? वाह। जपावे श्रीरामा एक भावे। हा बरं। भगवान, हो। जर आखडा तो ये। वा, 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 वा। ओन भाव लागच। हावनी। भाव बळे आकळे। हा। येरी नाकळे। परतळे आवळे तैसा हरी। कोनी काई? हावनी। वो तो नाम कोच कोनी। वा। कोनी काई? हा बरं। तसं कुसे नामेती आखडो। हा। कारण उ संत। वा। उ मार्गदर्शन दच, दर्शन। ए नामेरी महिमा केन कळत हो। गुरु बिना अनुभव कुण दच? नामेरी महिमा केन कळत हो। ए गुरु बिना अनुभव कुण करत? नाम बिना छेनी साधन, ओती तुट ए मेरो बंधन, ए मेरो बंधन। बाप रे। नाम ले तू जगेम वाया कुण गोत ए। गुरु बिना अनुभव कुण करत? गुरु बिना अनुभव कुण करत? वो तो नामेना केना लागेनी, शाई लागेनी। आछो अक्षर कोरो उछनी रे, कोरो उछनी। वो तो नामेन रे कुण जपत ओ, गुरु बिना अनुभव कुण करत? ए नामेरी महिमा केन कळत ओ। ए गुरु बिना अनुभव कुण करत? वो तो नामेना जपवाला कोळी। वाह। कातरा जडे पापेरी बळी होती, पापेरी बळी। वाह। नारदेरो मंत्र कुण जपत ओ, गुरु बिना अनुभव कुण करत? ए नामेरी महिमा केन कळत ओ। ए गुरु बिना अनुभव कुण करत? संत के, नाम जपली वाल्मिकीने, वाह। त्याला फुटली दोन पाने। हावनी। हमने फुटेच काई? हमने जर फुटे तो रायरोच काम छे। वाह। खरी काई? हावनी। तो खरोखर संत आज भरताळी जिवंत वेगे छ। वाह। आज जगेर माई कीर्ती छ। हावनी। संत बीज पलटे नहीं, युग बीते अनंत। वाह। ऊंच नीच घर जन्म धरे, अखेर संत के संत। हावनी। तो भी संते कर मळो, संते कर। संत संत बीजो मरतो कोनी। युग ना युग बीतगे छनी रे, बीतगे छनी। बोल, बोल। वो तो नामेती रे दुःख कटत ओ। गुरु बिना अनुभव कुण करत। ए नामेरी महिमा केन कळत। गुरु बिना अनुभव कुण करत। एवढी हिराजी महाराज को, सोहम माझे नाम ब्रह्मपुरी झालो, जगी विस्तारिलो माझा मी। वाह। सोहम नाम छेनी। हावनी। स्वयं को। वाह। स्वयं म छू के लागो हो। हावनी। कोनी काई? स्वयं भाव जागृत कीदो हो। हा। वो भावेती भगवानेन आकळो। वाह। कोनी काई? हावनी। नामेन तो केदने संत। वाह, वाह। रंग छेनी, रूप छेनी। हा बरं। अक्षर छेनी। हा। कागद लागेनी, पेन लागेनी, शाई लागेनी। वाह। वो तो अक्षर कोरोच। हा बरं। पण तो नामच छेनी। वाह, वाह, नाम कसो लेर छ? हा बरं। खरं संत कच, संत। काय? आपला तो प्राण ऊर्ध्व करावा, विना नाडीचा काढावा, हृदय बळे ओढावा, न्यावे दसे द्वारा, मनाला धरुनी ध्यानाला लावावे, जो हुनुमनी ध्यान करता है, वाह, वाह, वाह। उनको भगवान मिलता है। हावनी। वो ध्यान धारणाती आसन लगान बेठे, बरं। अन कुसे शिखरे जको जान दिठे, आजमान लिदे। वाह। जना आजमाये, हावनी। आजमानताणी अनुभवेरी खुले। वाह। ए वेद पुराणेम आपणे लखन मेल दिने, लखन। मेले। तो ईसरसिंग बापू को हो। हा। जे हेदेम छ। वाह, वेदेम। वो वेदेम छ। वाह, वाह, वाह। जे वेदेम छ। वाह रे वाह। जकोणी छेदेम छ। हावनी। बाल गंगा महाराज को तो एक वार। काळ गावडी कलाव कपेली। वर लवाराच खारी। वाह। हांडी येती के लागो, हांडी चारी वळी। हांडीन हांडी धडक माररी। वाह। हांडीन हांडी लढरी। फुटगी येणो। पाची पांडेर कहाणी छ। वाह। कलियुगे माई भविष्य कथे। चार हांडी भरी भराई रिये के लागो। हा। चार बेटबेटा धनेती धनवान रिये। वाह, वाह, वाह। याडी बाप खाले रिये। हावनी। पिसान आधार कोनी र। वाह। खेतारी कोनी र। हा बरं। ये बेटाम काई दन रिये। हा। वो बेटाम रिये। हावनी। ये बेटाम रिये। वाह। फरते रिये के लागो। हावनी। ये फरते रिये। फरते रिये। वाह। वो हांडी छ। आपणेन फरेर कोनी महाराज, बंद करेर। आप कलियुगे फररेच है। काळ गावडी, कतरीक बाई बापडी बाल बच्चा फेकरी कोनी काई। मार मारन चली जारी महाराज। हा। वो आंगेर वाणी आंगाड्या भविष्य केतनो कलियुगे मासो असे योग आहे। वाह, वाह, वाह। आजी को दी टेकडी, हा। दी टेकडी दी झाड रिये। हावनी। भुंगळ्यार झाड, वाह। वो पर कोड्यार तार, वाह रे वाह। अन राकेश लोक लागे पर धोका खाय। हा। झुळझुळ पाणी है, हा। वो पर पाछान तरी है। वाह। ये धर्म भीम अर्जुन नकुल सहदेव पाची पांडव, वाह। जना वनवासेन गेते। हावनी। जना उंदून एक ऋषी पाणी कोनी पी देरो, वाह। जना सेन कुंड नाकोतो। हावनी। जना एक चारी वातेर कला प्रश्न उत्तर जर किये, तो म छोडूच कला तर चारी भाई छोडूनी। हा। जना धर्म, हा। ये चारी वातेर विश्लेषण करनताणी, वाह। चारी भाई छडान लेगो, छडान। लेगो। बडे भागेती जलमा मळोच, मनक्या कोण का? ए। भागेती जलमा मळोच, मनक्या दोन कना। बडे भागेती जलमा मळोच, मनक्या दोन कना कळोच। ए छोरा। भागेती जलमा मळोच, मनक्या दोन कना कुण दिनो देहदान करल चिंतन। हरी नामे बिना तोन छेनी साधन। नाम ले तू जगेम वाया कुण गोत, मनक्या तोन करा। बडे भाग्याती जलमा मळोच। मनक्या तोन कना। ए, झडी पाणी माई पशु खुटान बंदेत। वा वा। बेसेन तो जागा मातेरी डबरा भरेच। मुंडोरेन वाच्याती रे मुकोतरी मनक्या। जलमा मळोच। झडी पाणी माई पक्षी बेस फांदी पर। अवकाळी पाणी माई झडपाऊ कर। लाखेती जीव वत मर रे ताई, मनक्या तोर करा। जलमा मळो ताई। मनुष्य देही दुर्लभ, दुर्दिन लागे डार, पका फल जो गिर पडा फेर नावे बार। असो मनक्या जन्म छ। अब टाइम वेगो छ। आरती।